ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगी जी ईंदड़ क़िस्त में ربن वारिस سان छा करणु وارو आहे ऐं وارث ओठे سان वरी छा कंदो छा चा आचर जी घरवारी मरियमि हाणे रहस ग़फ़ार ख़ान सां चकर हलाईंदी ऐं आचर वरी छा चा वरी पुराणे रूप में ईंदो कमदार छो रहीस कमाल ख़ान जी ॻोल्हा में आहे ओठे जी दुश्मनी में वारिसु मरंदो रहीस ग़फ़ार ख़ान

दोस्तो अञा पंहिंजे मेन टॉपिक ते ड्रामा सीरियल ज़हर ज़िंदगी जी ईंदड़ क़िस्त में अवां ॾिसंदा त रॿनि वारिस खे ओठे खां परे रहणु ऐं ओठे खे मुंहुं ते नचाइण जी हिदायत कंदो वारिस वरी ओठे खे समुझाईंदो त रॿनि खां परे रह ऐं वारिस ओठे ते कावड़ खाईंदो त तव्हां मिली करे रॿनि ते ज़ुल्म कया ऐं ओठो चवंदो त सभु कमु रहस कमाल ख़ान जा आहिनि आचर जी घरवारी ऐं अहमद वञी रइस ग़फ़ार ख़ान वटि पनाह वरिती ऐं मरियमि वरी रइस ग़फ़ार ख़ान सां चकरु हलाईंदी तमामु जल्द आचर पुराणे रूप में ज़ाहिर थींदो कमदार रहिस कमाल ख़ान सां मिलण लाइ परेशान इन लाइ आहे त हाल में आहे वारिस ओठे खे घणो सम्झाईंदो रहिस ग़फ़ार ख़ान रहिस कमाल ख़ान खे माराइण जी भरपूर कोशिशि कंदो उम्मीद था ती वीडियो तुम तो दोस्त पसंद आई होंगी पसंद आई है वीडियो के लाइक करी अड़े किस्म जो ड्रामा अपडेट्स दिखने के लिए इन यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी दोस्तों मिलता नई वीडियो में तेई अ इजाज़त अल्लाह वाही